पावर स्टार पवन सिंह से ई उम्मीद ना रहा जौन की उम्मीद ई हमनी सन के मिलल बा का होला ना कह जाला कि एमे मतलब केकरा के हम दोष दी माने केकरा के दोष दी जब सब टीम में बेकार बा सब टीमुआ के सारा लोगो बेकार काम कइले बा सिर्फ गायकी छोड़ के वो पवन सिंह के बाकी ई जौन गाना आइल बा धनिया ए जान पावर स्टार पवन सिंह के बाकी में कोनो चीज निमन नहीं है कोनो चीज सुने जाने वाला नहीं है सिर्फ गायकी के छोड़ के और सिर्फ पवन सिंह के गायकी बात करी हम लिरिक्स के तो विजय चौहान अब सिर्फ अपना ऊपर मेहनत करते रहे अब विजय चौहान अब निमन गाना अगर लिखियन तो खुद गई हैं ई उनकरा लाग गइल बा कि अब हम हीरो बन सकतन तो ऐसे उ अब गाना पावर स्टार पवन सिंह के जौन फ्लेवर में देत रहन उ फ्लेवर में गाना नहीं बन दिले जहां तक वीडियो के बात करी चांदनी सिंह के बात करी अच्छा वीडियो डायरेक्टर पवन पाल के बात ना पवन पन्ना का नाम है कर पुदीना वाला रवि पंडित के बात करी सब जना मतलब मिला जुला के गोबर कर दिल बलो गाना में उ चीज पावर स्टार पवन सिंह के गाना में नहीं मिलत जौना चीज के हमनी के उम्मीद रहा जौन की हमनी के टीजर देखले रही सो तो जौना पर टीजर के रिव्यू वीडियो बनैले रही सो वो हिसाब से गाना के कोनो रिस्पांस नहीं है वो हिसाब से फ्लेवर के गानो नहीं है मतलब एगो नहीं क्या हो कि बबुआ अगर रोवत नु तो बबुआ के एगो झुनझुना धरा दो आ चाहे झुनझुना के जगह पर कुछ टुनटुनावे वाला धरा दो बबुआ वही के झुनझुना मान ली उहे हाल बा जेगा पवन सिंह के गाना के इंतजार फैंस लोग करत रह उंगा लिया के चिपका देले बड़ा एगो मतलब ना होला कुछ जौना के ना कोनो पोछ बा ना कोनो मुड़ी बा ना मुंह बा कुछ लायक नहीं के ना ओइ में अच्छा से डांस कइल गइल बा ना अच्छा से कोरियोग्राफी कइल गइल बा जब कोरियोग्राफरे गलती बड़न तो डांस कहाँ से घंटा में से हुई आ ऊपर से लिरिक्स लिखले बड़न धनिया भंटा अलुआ आ ओकरा के गइले बाड़ी शिल्पी राज ऐसन की पूछा मत आ वही पर लेके लुलू लुलू कोइले बाड़लो यही पर बात करेला लो अब देखो सिंपल से बात अगर हम बताई तो विजय चौहान लिखेलन गाना एकदम बढ़िया लेकिन अब विजय चौहान इनकरा की ओर से हट गइल बड़न हमरा लागता काहे कि विजय चौहान के लिरिक्स दमदार होला हमनी के विजय चौहान के जब नाम सुनत रहनी सन कि उनकर लिरिक्स आवता तो हमनी के लागत रहल कि हां कोनो गाना आई जैसे ये भोले बाबा आई रहल चाहे बड़का बड़का साड़ी से टारी आई रहल एक और बात बता दी कि भोजपुरी के हमनी के नाम है दोसर कोई कहेला भोजपुरी के स्वर कोकिला शिल्पी राज भी में बहुत ही भोजपुरी के स्वर कोकिला नु एथी होई कलापना के जगह केहू लेवे वाला नहीं खेई जा ठीक बा बता दी कि इनकरा लगे भी दो तरह के गायकी गइल बा अगर इनकरा लगे अपना अगर विजय चौहान के संगे गायक बा चाहे इनकर जी अपन संपर्की बा ओकरा संगे गायक बा त तेरे बेर रियाज करके तेरे बेर प्रयास करके गावेली लेकिन पावर स्टार पवन सिंह के संगे ई जोन गाना आइल बा एकदम गोबर कर देले बड़ी भड़कावे वाला एथी वाला बात नहीं बहुत फैंस लोग ऐसा कहता कि शिल्पी राज के साथे गाना अब बेकार देखो कैसे कि हमने के स्टूडियो वाला हमने के गाना गावा लोग से हर लोग से शिवानी सिंह होकर चाहे शिल्पी राज होकर केहू से एगो लड़का रहे वो लड़का के हम गाना गवैले रहनी तो पवन सिंह के साथे इनकर जब गाना आई रहे शिल्पी राज के तो ओइमे इनकर कुछ और ही फ्लेवर रहे आ एगो लड़का के गाना हम भेजला रहनी गावे के शिल्पी राज के लगे आ उ शिल्पी राज ऐसन गाना गइले रहली नु माने एकदम हमरा मन कैलस नु कि अब का कहीं भैया हम दिल से कहते नहीं शिल्पी राज दो तरफा वाला काम करेली एक और बात बताओ तनी कि इनकरा ले निमन शिवानी मेहनत करेले शिवानी बहुत अच्छा है केहू के गाना हो भैया केहू चाहे वो छोटा कलाकार हो चाहे वो बड़ा कलाकार हो शिवानी मतलब काम करती है मतलब काहे के शिल्पी से गावा उतरलो तू लोकरा ले बढ़िया गइले रहतो लो अनुपमा यादव से अनुपमा यादव लेकिन तू लोग का करबलो अब मेन बात बा कि उनकरे हवे पर रथी लिखले बड़ा तो उ तो पढ़ाई के पड़ी सही बात बा लेकिन ठीक बा बाकी पावर स्टार पवन सिंह जान गेल बड़े लाइव आइ रहन तो उ मूड सेना बतियात रहन कहूं जे कुछ लिरिक्स कुछ रथी में दिक्कत रहला जाना के लेके सुधराता हम गा देले बनी तो पावर स्टार पवन सिंह के लगा मिक्स होके गइल होई लेकिन वो पसंद ना आवत होई लेकिन फैंस के इतना ना दबाव रहला गाना डाले के पड़ला यही से इतना दिन गाना डिले भइल रहला काहे कि गाना वो चीज वो फ्लेवर के ना रहला पावर स्टार के ऐसे गाना के डिले कइल रहला बाकी रहुआ सब का सोचता नहीं ए बेरा अगर ई गाना चल गइल बनु त सब पावर स्टार के दम ह आ सब पावर स्टार के पावर ना तो ई गाना के ओस ना माने एक घड़ी के दिन में के अलुआ भंटा करेला भैया चटनी पीसे का तू ही लो बताओ लो बाकी जरूर बताई वीडियो के खूब शेयर करी लाइक करी चैनल के सब्सक्राइब करी मिलता नहीं अगला वीडियो में तब तक खातिर